बस्म अल रहमानु रहीम مجھا दोस्त मुंहिंजा भाउर मुंहिंजूं भेणूं अलसल सभ खां पहिरियां मां सिंधी अड़ा जी टीम खे मुबारकबाद पेश थो कयां जंहिं असांजे सिंधियुनि खे हिते गॾु कयो अॼु तमामु تمام मुंहिंजा दोस्त मूंखे नज़र पिया अचनि ज़िंदगी जी मसरूफ़िया सां जिन सां ملاقات न थी सघे अॼु हिन فارم जे थ्रू ان सां ملاقات बि थी دوست مکھا مکہ کا فرمایش کہیا ہے کہ نہیں کلامہ ہے جو کو بدھان چاہاں تو تہاں گانا بھی بدھا تہاں بھی پنجو ٹوپی اجرک جو کو نہیں آتا ہوں وہ پنجو ملہیو تھا کچھ اشار جو کہ اسان جے جی کلچر جی اکاسی کن تھا تو وہ ٹوپی اجرک اسان جی پوشا کا تمام بہترین عمل آئی ہو تو تہاں انہوں کے اسان ملہیو تھا لیکن اسان جا کہ کسٹمز جی کی کلچر ہے کوئی بھی دیاری لو حلا چوت کری ہکنی حوالے چوتھو کری ہکنی حوالے رکھ پہنجی تاریخ سنبھالے بس ٹوپی اجرک یاد رہو بسری وئی ثقافت ہوئی جا مسافر مانی کھارائن بسری وئی بس ٹوپی اجرک یاد رہو او تاک ہلائ بسری وئی भाव हुयो इहो असांजो कल्चर आहे ॼण पंहिंजे भाव अहिड़ी का असांखे नज़र लॻी रिश्तनि सां निभाइणरी वई टोपी अजरक यादि रहियो ओताक हलाइणु विसरी वई کو دور ہو پھائر بھین جو کی سارا سنبھابو گھندا گھر میں خوشی کا عیدی ہوئی بھین کی گھرائے مفدا ہانے تھا گھرائیوں سب لیکن بس بھین گھرائیں بسری بھئی بس توپی اجرک یاد رہو او تاک ہلائیں بسری بھئی شہرن میں اچھی تو گھٹھن سا شہرن میں اچھی تو گھٹھن سا کو تعلق پانیوں کو نہ رکھو उन गोठाणनि स्कूलनि सां तो प्यार जो रिश्तो छो न रखियो पाण पढ़ियासीं ॿारनि खे पढ़ाइणु वई टोपी अजा ड्रामा जेके असांजा सिंधी दोस्त लिखनि था मूंखे उन ते सख़्तु इतराज़ु आहे असांजो कल्चर

چوسن جي سوهه وڄاين تو پانجه خرزي ڪردارن ۾ موکي تو لڳي کو ٿاريو آ جن مونجي ڪهاڻي ڪارڻ ۾ چئو پوري ڪمائي جي خاطر تو خاصن دستاڄاين وسري وئي بس ٽوпі اچڻ کي ياد رهيو اوتا کهالائن وسري पंजी पंजी था था जेको सिंध जे अंदरि जेके असांजा क़बाइली जहिड़ा थींदा पंहिंजा सभु सिंधी जेके वेठा आहिनि पंहिंजा ॿारनि खे पंहिंजे बचनि खे पंहिंजी तारीफ़ पढ़ायो जॾहिं असांजा के कदुल ताईं बि मसइला हलिया वेंदा हुआ जिते करोड़े रुपया ठाह में कमु न ईंदा हुआ त जेको दुश्मन हूंदो हुओ उहो पंहिंजी नियाणी खे पंहिंजे दुश्मन जे घरु मोकिले जण छॾींदो हुओ त जेके करोड़नि ते सुलह न कंदा हुआ

दुनिया के बुधाएं विसरी वही बस टोपी अजरक याद रहो ओता कहलाएं विसरी वही सकाफत हुई जब साथ रखे मानी खाराएं विसरी वही मुझे सिंध जो चेहरो शाह सचल मुझे सिंध जो चेहरो शाह सचल उस्ताद अयाज बुखारी या मुझे दो दो दूर है होश हुए हमल फकीर लगारी या जा जोत जलाए जोता गया सा